कोटड़ी मां सिंधिया न्यूज़ नेटवर्क के रिपोर्टर हसनैन अली सुमरो मूजिब नामियारू शायर आसिफ मिठियाणवी जी याद में बज़्म ग़ालिब मलकानी पारां तक़रीब ज़ेर सदारत सिंधी अदबी संगत सिंध के मरकज़ी ऑडिटर हुसैन सारंग कई। तक़रीब जो मुख्य मेहमान नामियारू शायर आसिफ मिठियाणवी जो फर्जंद शाहिद लतीफ़ सुमरो हो। तक़रीब में राशिद सुमरो, एहसान आका, शबीर सांद, महबूब सिंधी और नसरुल्ला ब्रोही एज़ाज़ी मेहमान हुआ। नामियारी शाइर आसिफ मिठियाणवी जी याद में थियल तक़रीब में बेन सां गॾु ज़ुल्फ़कार हालर, शबीर सांद, मक़सूद झतियाल ऐं ॿियनि आसिफ मिठियाणवी जी शाइरी फ़न ऐं शख़्सियत ते रोशनी विधी। तक़रीब में सुघड़नि काज़ी बदर, अली गुल रिंद, प्यार अली प्यार, सुलेमान जुणेजो ऐं ॿियनि शाइरी पेश कई। इन मौक़े ते कमर लतीफ़ी, शाह लतीफ़ जूं वायूं ऐं मज़हर चांडीअ, नज़ीर मल्हा, आसिफ मिठियाणवी ऐं आसी ज़मीनी जी शाइरी सुर सां ॿुधाए ख़ूब दाद हासिल कयो। तक़रीब में सुजाग बालक सिंध संगत जो वफ़द ऑर्गेनाइज़र मोहम्मद अली लगारी जी अॻवानी में शामिल थियो। वफ़द में असद जमाली, मोहसन सुमरो ऐं अली गुल शामिल हुआ। हिन यादगार तक़रीब में रमज़ान लाहौती, ग़ुलाम असगर गाॾही, शहज़ाद कुंभर ऐं ॿिया बस्तीवासी शरीक थिया। करारदाद पेश कई वई त फ़लस्तीन जे मुसलमाननि ते ज़ुल्म बंदि कयो वञे, पाकिस्तान ऐं सिंध मां ग़ैर मुल्की माण्हुनि खे निकाले ॾिनी वञे। कार्रवाई ज़ुल्फ़िकार अली हालार हलाई।